हम बड़ा प्यार से, बड़ा प्रेम से दामिनी बहन के आवाज देख चाहब। दामिनी जी अपने मंच पर आवे कर कष्ट करूं और बहुत बहुत स्वागत है इस पूस मेला सरंगापानी में। दामिनी जी अपने मंच पर आवे लायक ही बहुत बहुत स्वागत है, अभिनंदन है कि रौरे न्योता के स्वीकार कर लिया, हमारे बीच में आई। जोरदार तालियां बजे के चाहिए दामिनी जी। हम एक बात कहब, भगवान करे काली मुर्गी उजली हो जाए, भगवान करे काली मुर्गी उजली हो जाए और इस बहन के नाम में जो ताली ना बजाए उसके हाथों में खुजली हो जाए। धन्यवाद। हाँ तो जते भी दूर दराज से हमरे कर माए बाप दादा भौजी सबके मर बटले जमा जमा जो है, अरे अध्यक्ष उपाध्यक्ष सबके मर बटले तहे दिल से पैसा। तोर बिना सजना तोर बिना सजना।